मखा रै दस्तूर है यो तो कुदरत का, टूटे हुए पत्ते कद लग हरे रवेंगे? तकाजे तै पलटे गए हैं पन्ने मेरी जिंदगी के, बदल गया रै प्रधान तू, इब तै लोग कहवेंगे। इन प्यार में पड़े लोगां नै कित फुर्सत है, ये के गम लखेंगे। ल्या रै कागज पेन पकड़ा, एक किस्सा मोहब्बत का हम लखेंगे। नासमझ है वे, मेरी बात ना समझ पावै, मेरी जगह ना है वे, जब बै तो मेरे हालात ना समझ पावै। ना हांसै मेरे भाई मेरी बातां पै, ना जख्म कुरेदे इबे घा भरया ना है। एक किताब लिखूंगा मैं मेरे जिसा पै, मखा जिसका शीर्षक होगा रांझे जिसा आशिक इबे मरया ना है। जीभ जळै है मंजूर है पर ताती चा ना छोड़ी जा रै। हाँ मुकाब ना मिलणा, वाकिफ हूँ इस बात तै, पर मेरे तै भी राह ना छोड़ी जा रै। जरूरी नी जो ना मिलै उन छोड़ देवां, मन्नै इसे देखे हैं जिननै मंजिल तै ज्यादा रास्ता दस रह्या है। मखा एक किताब लिखूंगा रै मैं मेरे जिसा पै, जिसका शीर्षक होगा रांझे जिसा आशिक इबे मरया ना है। मन्नै मेरा आज ना चाहिए ना आण आळा काल चाहिए, क्योंकि सब छूट गया मेरा पीछे। ये जितनी रात काटी है मन्नै जाग जाग के, ये कट्ठी हो रही है बण के अंधेरा सारी आंख्यां के नीचे। मखा कहण नै शब्द कोन्या, लिखण नै भा कोन्या, दर्द भतेरा है पर दिखण नै घा कोन्या। ख्वाहिशां का कैदी हूँ मन्नै, ये मेरी हकीकत सजा दे है। हांसण नै मन्नै किमे करया ना है। मखा रै एक किताब लिखूंगा जिसका शीर्षक होगा रांझे जिसा आशिक इबे मरया ना है। मेरी गलती थी या मैं ए गलत था, न्यू सोच के ना खुद नै खफा करया कर। पत्ता ना हाल्लै पेड़ का उस ऊपर आळे की मर्जी बिना, तो मेरी के औकात, न्यू सोच के बात नै रफा दफा करया कर। हाँ कुछ पल कैद है तस्वीरां में, तू होळे होळे कुछ काट दिए, कुछ जला के राख कर दिए। जाणबूझ के बुरा नी चाह्या रै कदे तेरा, फेर भी ठेस पूंच्या हो तो मन्नै माफ कर दिए। हाँ शुक्रगुजार हूँ तेरा इतना कुछ होए बाद भी, जोड़ के मेरा नाम दगा गैल तन्नै बदनाम करया ना है। मखा रै एक किताब लिखूंगा जिसका शीर्षक होगा रांझे जिसा आशिक इबे मरया ना है। मखा रै मैं एक किताब लिखूंगा जिसका शीर्षक होगा रांझे जिसा आशिक इबे मरया ना है।